राज मुजफ्फरपुर कंचन राज रूपम रिकॉर्डिंग स्टूडियो जिला चौक मधुबनी। रहनी कुमार यार कैला खूबे खेला, रहनी कुमार यार कैला खूबे खेला, ना भातार कबो लेला करे सब तीन संगे खेला, ना भातार कबो लेला करे सब तीन संगे खेला। काहे तोरो मान एक बार ना करेला, काहे तोरो मान एक बार ना करेला, ना भातार कबो लेला करे सब तीन संगे खेला, ना भातार कबो लेला करे सब तीन संगे खेला। हमारो जुबान करे हुरदान, जल्दी छोड़ा दा हमरा देहिया के जान, जल्दी छोड़ा दा हमरा देहिया के जान। हमारो जुबान करे हुरदान, जल्दी छोड़ा दा हमरा देहिया के जान। रतिया में पीपी के डरामा उतारेला, रतिया में पीपी के डरामा उतारेला, ना भातार कबो लेला करे सब तीन संगे खेला, ना भातार कबो लेला करे सब तीन संगे खेला। मिक्स बाय कंचन राज मुजफ्फरपुर कंचन राज मुजफ्फरपुर रूपम रिकॉर्डिंग स्टूडियो जिला चौक मधुबनी। हमहू जवान तू जवान, राइटर दीपक सुना कैले न मान, हमहू जवान तू जवान, राइटर दीपक सुना कैले न मान। राम परवेश खूबे करेला झमेला, राम परवेश खूबे करेला झमेला, ना भातार कबो लेला करे सब तीन संगे खेला, ना भातार कबो लेला करे सब तीन संगे खेला। रूपम रिकॉर्डिंग स्टूडियो जिला चौक मधुबनी। मोबाइल नंबर 91109636।